जय जोहार, जय छत्तीसगढ़। मैं हेमलाल कौशल। वाह रे मोर फूलबतिया, तैं तो एकदम सूरजमुखी कस दिखत हस। भैया, ए दरी तनखा में भौजी बर अइसनेच वाले लाबे। टार भाई। भारी फबत हे भौजी ला। तैं ओला तख्ती देखायस कि तोर आँखी बहुत सुंदर हे, कि तोर ओंठ गुलाबी हे, कि एक बार मुस्कुरा दो। वो गुस्सा से फेर मुंह फेर लिस। सुन, मोर जंतर मंतर पूरा होय बिना कहूँ आँखी ल उघारबे, त तोर मुड़ी में हाथ ल मढ़ा दूँ, पट ले मर जाबे रे साले। भैया कइसे कुकरा बरोबर फड़फड़ात हे रे? फड़फड़ात नइ हे भैया। हाँ? भौजी ह जब ले लुगरा पहिरे हे ना, हाँ? भैया कोटकोटात हे। मोला एक बात के जान के बहुत ज़्यादा खुशी होत हे कि हमन अभी 15-20 दिन पहिली हमन बर जो कला मंच, राग अनुराग कला मंच दुर्ग के प्रस्तुति के हमन कुछ कुछ फुटेज डाले रहेन, ओला आप देखत हो, अउ ओकर आशीर्वाद अउ फोन के माध्यम से, संपर्क के माध्यम से हमला मिलत हे। हम बहुत हर्ष, बहुत खुश हन ये बात के जान के कि आप तक वो पहुँचिस हे, अउ एकर आशीर्वाद हमला निरंतर मिलत हे अउ मिलही घलोक। लेकिन मैं एकर सेती फेर आपके सामने आया हूँ कि 25 अगस्त के, आप लोग मालूम हवे कि 25 अगस्त के हमर प्रोग्राम के प्रथम प्रस्तुति डोंगरगांव मंडी प्रांगण में होवत हे, लेकिन एक घाव आए के मन करिस, त एक घाव आए हूँ आपके आगू में। अउ हाथ जोड़ के विनती हे कि हम लइका लइका मन के सियानी म एक बढ़िया रचना रचे हन। राग अनुराग कला मंच भव्य प्रस्तुति हे 35 कलाकार के, अउ बहुत चुनिंदा चुनिंदा कलाकार मन ये परिवार में सम्मिलित होए हन। तो आप ला एक बात के गारंटी के साथ मैं कहत हूँ, आप ला भरपूर आनंद, भरपूर मनोरंजन मिलही आप ला। तो 25 तारीख के डोंगरगांव में मंडी प्रांगण में आप आवा अउ जी भर के आनंद लेवा, जी भर के हाँसव, जी भर कढल कढल के हाँसव। काबर ये कलाकार, ये पहिली मंच हे, जौन सिर्फ आप ला हंसवाही, आप ला गुदगुदाही, आप ला सुख दिही। तो आप ला झारा झारा नेवता हे, पूरा छत्तीसगढ़ के भाई बहिनी सियान मन ला झारा झारा नेवता हे कि अपन अपन कीमती समय निकाल के हमर सेती, अपन लइका मन के सेती आप आवा अउ हमला जी भर के पसर पसर ओली ओली आशीर्वाद देवा। आप ला झारा झारा नेवता देवत हन 25 अगस्त के। अच्छा, एक चीज अउ बतात हूँ आप ला, आप पीके स्टूडियो यूट्यूब चैनल के माध्यम से आप ला ये सब चीज़, हमर मन के क्रियाकलाप, हमर मन के तैयारी, हमर मन के जो अउ जानकारी आप ला मिलतेच हे। तो आगे भी आप ला पीके स्टूडियो यूट्यूब चैनल के माध्यम से जानकारी मिलही राग अनुराग कला मंच के। तो पीके स्टूडियो यूट्यूब चैनल ला सब्सक्राइब करो, लाइक करो अउ जो घंटी के बटन होथे ओला क्लिक करो अउ शेयर करो। तो पीके स्टूडियो यूट्यूब चैनल ला आप लाइक शेयर करहू, लेकिन 25 अगस्त के आप ला आए लगही, किरिया हे ना, आप ला आए लगही, हे ना? आप सब झन ला आए लगही, एक झन ला नहीं कहत मैं। 25 अगस्त के डोंगरगांव के मंडी प्रांगण में रात्रि 8 बजे से रंगारंग भव्य कार्यक्रम, राग अनुराग कला मंच के भव्य प्रस्तुति, आप ला झारा झारा नेवता हे। जय जोहार। मोर राग अनुराग परिवार की ओर से आप ला सबला प्रणाम हे। अउ तुंहर अगोरा मा पूरा राग अनुराग कला मंच परिवार तुंहर अगोरा मा तुंहर आशीष पाए बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।